सिंध ऑनलाइन स्कूल क्लास छहो मज़मून साइंस बाब छहो सबक टियों नाइट्रोजन सिंध ऑनलाइन स्कूल में ॾोहिटनि ऐं ॾोहिटनि खे भली कार मां आहियां नाना आबिद असां हवा जे जुज़नि जे बारे में मुख़्तलिफ़ सबक़नि में पढ़ंदा बि था अचूं असां पोएं बाब में कार्बन डाइक्साइड जे बारे में पढ़ियो जेको अहम पर नंढो जुज़ो आहे हवा जो उन खां में असां ऑक्सीजन बारे में अॼु असां हवा जे सभिनी खां वॾी नाइट्रोजन जे बारे में कुझु पढ़ंदासीं ऐं ॼाणंदासीं त नाइट्रोजन छा शइ आहे कीअं कमु अचे थी नाइट्रोजन डेनियल लुदरफोर्ड जेको हिकिड़ो फ्रांसीसी सां हो उन सत्रहं सौ ॿाहतरि में रधी पर हुनखे नालो कोन ॾिनो हिनसर खे अंतोनी लोवायर ज बारे में असां पोएं सबक़ में पढ़ी चुका आहियूं नालो नीस एसोट एज़ोट जो मतिलबु आहे उहा शइ जंहिं मां ज़िंदगी निकितलु हुजे छो त हुन ॾिठो हो त हवा मां जॾहिं ज़िंदगी निकिरी थी वणे त जेका शइ बचे थी उहा एज़ोट आहे यानी हीउ आंसर आहे उनजे करे एज़ोट जो नालो ॾिने उन खां पोइ जेन एंटोनी क्लाइड चैप्टल इन खे नाइट्रोजन जो नालो काफ़ी अर्सो पोइ ॾिनो असांखे ख़बर आहे त हवा में अठहतरि सैकड़ो नाइट्रोजन आहे नहीं घट फाल यानि सुस्त गैस है एलिमेंट्स सा जल्दी कौन दिया है और सा केमिकल केमिकल कंपाउंड्स कैमिकल कंपाउंड कोशन कह ए खुराक जो अहम हिस्सो है हि भला पन सो छात खबर थी पे सेहतमंद बूटो आफ लगे तो सेहतमंद बूटो ना छो तो रंग है, वो पीलो पीलो आ। हिन खां पोइ ही कु कुझु पन हिन जा जेके आहिनि उहे सड़नि पिया था हिते त कुझु सड़ी बि चुका आहिनि मतिलबु हीउ सिहतमंद ॿूटो न आहे हिन में साओ मादो घटि आहे साओ मादो छा हूंदो आहे छा बस क्लोरोफिल क्लोरोफिल घटि आहे घटि क्लोरोफिल जे करे हीउ जल्दी सफ़ा मरी वेंदो छो त पंहिंजे लाइ तवाना ई पूरी ठाहे न सघंदो दरसल हिन ॿूटे में नाइट्रोजन जी कमी आहे नाइट्रोजन न हुअण जे करे ॿूटा ना� पीला थी वेंदा आहिनि खां पोइ आहिस्ते आहिस्ते क्लोरोफिल जी घटिदाई जे करे मरी वेंदा आहिनि ॿूटनि खे नाइट्रोजन जी ज़रूरत आहे कीअं ज़रूरत है ॿूटनि लाइ ज़रूरी अंसर आहे ॿूटनि में थींदड़ घणनि ई अमलनि में शामिल हूंदी आहे जिन में रोशनाई तरकीब बि शामिल आहे अने रोशनाई तरकीब जे अमल में बि नाइट्रोजन जो पंहिंजो किरदारु हूंदो आहे ॿूटे जे जीव घरिड़े ऐं ओजन जी वाध में ऐं क्लोरोफिल ठाहिण में अहम किरदारु अदा करे थी नाइट्रोजन जे करे ई क्लोरोफिल ठहंदी आहे इनखे अलावा ॿूटियुनि में लहमियात याने प्रोटीन ठहंदा आहिनि ऐं नाइट्रोजन प्रोटीन ठाहिण में बि मददगारु आहे भला जानवरनि खे ऐं इंसाननि खे कीअं ज़रूरत आहे नाइट्रोजन जी जानवरनि जे जिस्म में नाइट्रोजन प्रोटीन यानी लहमियात जी सूरत में मौजूदु इहे लहमियात या त एंटीबॉडीज़ जे सूरत में हूंदा आहिनि एंटीबॉडीज़ असांजे जिस्म जा उहे हिसा आहिनि जेके बैक्टीरिया ऐं वायरस सां मुक़ाबिलो कंदा आहिनि ऐं असांखे बीमार थियण न ॾींदा आहिनि इनज़ाइम्स उहे जुज़ा आहिनि असांजे जिस्म में उनमें जंहिंमें बि प्रोटीन्स मौजूदु हूंदा आहिनि उहे प्रोटीन्स आहिनि जे उहे जुज़ा एंज़ाइम्स जेके जीव घरे में सभु कीमियाई अमल करण में शामिलु हूंदा आहिनि पैगाम रसानी जो अमल उहे बि जेको आहे नाइट्रोजन वारा प्रोटीन्स कंदा आहिनि जेके असांजे सेलनि या जीव घणनि जे जी विच में पैगाम पहुचाईंदा आहिनि बोते जो हिसो आहिनि यानी स्ट्रक्चरल कंपोनेंट्स आहिनि छो त सेलनि जो बोतो बरक़रार रखण में ऐं ठाहिण में हिन जो किरदारु आहे ॿियो ॿधण जो कमु कंदा आहिनि यानी ट्रांस्पोर्टेशन बाइंडिंग जो कमु कंदा आहिनि असांजे जिस्म में ऐं असांजे सेलनि में जेके आइटम मालिक्यूल आहिनि उन्हनि खे ॿधी रखंदा आहिनि हिक ॿिए सां सो इहे आहिनि नाइट्रोजन जमे जानदार जानवर के जिस्म में प्रोटीन्स में थी ना है। सब प्रोटीन्स दिखारा तो जे मौजूद थन थी अंडे में प्रोटीन होंगी है मूँगफली तो में यानि बेह मुंगन में प्रोटीन होंगी है अखरोटन में हूँत में हूँ मछी में है झींगन में हूँ कुकड़ में हूँ ब्रोकोली में हूँ चावल में हूँ धानन में होंगी है उने का अलावा सभी घनी प्रोटीन दाल मटर एन या चोर उन सब उाधा है है जिन जिनमें प्रोटीन मौजूद है। ये खादा अस क्या मिला असों करें खादा उूटन में मिला ये खाधा गोश्त हैं उूटन में प्रोटीन हासिल करके प्रोटीन यानि सानवी प्रोटीन गोश्त करना है। तो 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 सारिफ है। में जानवर के जिसमें प्रोटीन की सलाह तो वे प्रोटीन बूटनसारबर है नाइट्रोजन घट फाल यानि सुस्त गैस है सुस्त गैस आए तो, तो हवा में जमीन में क्या पहुंचे न ऐं जेकॾहिं ज़मीन में पहुची वञे थी त पोइ ज़मीन मां खुराक में कीअं थी तब्दील थिए आख़िर उन मां कीअं थो ठहे इहो सभु कुझु सोचण जी ॻाल्हि आहे न सो अचो त असां हिनखे ॾिसूं सभिनी खां पहिरीं हवा मां ज़मीन में कीअं थी पहुचे जॾहिं खिविण थींदी आहे त खिवण मां तवानाई हासिलु करे नाइट्रोजन ज़मीन में जज़्बु थींदी आहे इन अमल खे असां नाइट्रोजन फिक्सेशन जो अमल चवंदा आहियूं नाइट्रोजन फिक्सेशन भले जमीन में खुराक में कैं थे तब्दील थे जमीन में मौजूद बैक्टीरिया बेक्टीरिया वसीले बैक्टीरिया हैं मुख्तलिफ़ किस्म जमीन में इन्हें नाइट्रोजन के खुराक में तब्दील कन था सी पे उ नाइट्रोजन के मुख्तलिफ मकबन में शामिल करकबब वही वो बूटन में शामिल था अचो तो ऊँ कि क्या सो इहो ॾिसण लाइ अचो त असां नाइट्रोजन जो चकर यानी नाइट्रोजन साइकिल ॾिसूं इहो उन टाइप जी साइकिल आहे जीअं असां ऑक्सीजन जो चकर या ऑक्सीजन साइकिल ॾिसी चुका आहियूं शुरू थींदो आहे फिज़ा में जेका यानी हवा में मौजूदु नाइट्रोजन आहे उन खां उन खां पोइ जॾहिं खिवण थींदी आहे नाइट्रोजन फिक्सिंग जो अमल थींदो आहे उन नाइट्रोजन फिक्सिंग जे अमल में हवा मां नाइट्रोजन मिटीअ में या सॉइल में हली वेंदी आहे ज़मीन में हली वेंदी आहे उने खां पोइ छा थींदो आहे जो ज़मीन में हली वई उन खां पोइ ज़मीन में अंदरि जेके हरियुनि वारा ॿूटा हूंदा आहिनि जीअं चणनि जा राहनि जा मुङनि जा ॿिनि दालियुनि जा मटनि जा उन्हनि ॿूटनि जे पहाड़ियुनि में हिकिड़ियूं नंढड़ियूं नंढड़ियूं हर गोलियूं थींदियूं आहिनि उहे गोलड़ियूं जेके आहिनि इहे नंढड़ियूं नंढियूं मां तव्हांखे ॾेखारियां कीअं आहिनि हीउ चणनि जो आहे ॿूटो जेको मूं तव्हांखे ॾेखारियो आहे ॾेखारियूं आहिनि तव्हांखे पली नज़र अचनि ईंदी हूंदी सो हिन में ॾिसो त नंढियूं नंढियूं गोधड़ियूं आहिनि नंढियूं गोड़ियूं या दाणा जंहिंखे चइजे सो उन्हनि दाणनि में या उन्हनि ॻोड़ियुनि में बैक्टिरिया रहंदा आहिनि उहे बैक्टीरिया छा कंदा आहिनि जो नाइट्रोजन जेका फिक्सिंग जे सूरत में ज़मीन में दाख़िल थींदी आहे उनखे अहिड़नि मुरकबनि में तब्दील करे छॾींदियूं आहिनि जो उहे ॿूटनि में वञी सघनि इन खां अलावा मिटीअ वारा मिटीअ में बि अहिड़ा साॻा नाइट्रोजन फिक्सिंग बैक्टीरिया हूंदा आहिनि उहे बैक्टीरिया बि नाइट्रोजन खे इस्तेमालु करे अमोनिया में तब्दील कंदा आहिनि याने अमोनिया में तब्दील करे है, है। है। अमोनियम जा कंपाउंड ठाहे इन महिल खे असां अमोनिफिकेशन चवंदा आहियूं छो त अमोनियम वारा कंपाउंड्स हूंदा आहिनि अमोनियम हिकिड़ो आयन हूंदो आहे जंहिंमें हिकिड़ो आइटम नाइट्रोजन जो ऐं चारि आइटम हाइड्रोजन जा हूंदा आहिनि उन खां अलावा जेका नाइट्रोजन अंदरि दाख़िल थी उहा अॻिते हली नाइट्रिफाइंग बैटिरिया जेके हूंदा आहिनि उन्हनि सा मिली है नाइट्रिफाइंग बेक्टीरिया वो उन्हें नाइट्राइट्स में यानी NO2 ओ टू एकटम नाइट्रोजन जो बक्सिजन उन्नवरे कंपाउंड में यानी याबर में दिया है नाइट्रिफाइंग बेक्टीरिया नाइट्रेट्स में यानी जैमें नाइट्रोजन टे ऑक्सिजन उन्हें में सके सी इन अमल के जो अमल चाहूँ हाँ अस टे अमल रेटा सूरत में नाइट्रोजन फिक्सिंग अमोनिफिकेशन अमोनिफिकेसन नाइट्रिफिकेस उन खां पोइ जॾहिं नाइट्राइड्स या नाइट्रेट्स ठही विया त उन खां पोइ छा थींदो आहे जो इहे जेके अंसर या इहे मरकब जेके ज़मीन में मौजूदु थी विया नाइट्रेट्स नाइट्राइड्स ऐं अमोनियम वारा मरकब उहे ॿूटनि जे पाड़नि मां ॿूटे में सरायत कंदा आहिनि यानी ॿूटनि में तहलील थींदा आहिनि या ॻरी वेंदा आहिनि इनखे असिम्युलेशन जो अमल चइबो आहे यानी गरी वञण जो यानी असिम्युलेशन जो अमल इहो असांजो चोथों अमल आहे जेको नाइट्रोजन में थींदो आहे उन खां पोइ उ मरकब हासिल कर तब्दील कहा प्रोटीन में प्रोटीन जो है जानवर खाई जानवर खाई इंसान जानवर बई उन्हें खा अस खबर है जानदार सब यानि बूटा जानवर वही जन मरी धन तो उन्हें तहलील था डम्पोज थी तहलीली अंसर जो है वह जमीन में मौजूद हों तहली अंसर उन मुल जानवर के बूटन के वरी तब्दील करीन अमोनियम वाले कंपाउंड्स में सो अड़ी तरह नाइट्रोजन सी चक्कर जमीन में बेक्टीरिया हूं जो नाइट्रोजन खारिज कदड़ बेक्टेरिया हूँ यानि वे नाइट्रेड्स में या जो है नाइट्राइड्स में नाइट्रोजन खास कभी उन्हें वापस फिजामे अहिड़ी तरह नाइट्रोजन वापसि फिज़ा में अची वेंदी आहे हिन चक्कर में असां ॾिठो की त कीअं खिवण जे थ्रू हवा मां नाइट्रोजन ज़मीन में अचे थी उतां कीअं जेको आहे उहो ॿियनि शयुनि में ॿूटनि में जानवरनि में पहुचे थी ऐं कीअं वरी वापसि जेको आहे उहो फिज़ा में दाख़िल थिए थी ऐं अहिड़ी तरह फिज़ा में नाइट्रोजन जो तनासिब अठहतरि सैकड़े ते बरक़रारु रहे थो भला ही फसल ॾिसो हिन फसल जे बारे में तव्हां छा ॿुधाईंदो ज़हर आहे हिनखे बि नाइट्रोजन जी घटिताई आहे सॼो पीलो लॻो पियो आहे सो फसलनि में जॾहिं नाइट्रोजन जी घटिताई थींदी आहे ऐं उनजे करे घटिताई थींदी आहे उन्हनि जायुनि ते नाइट्रोजन फिक्सिंग जो अमल नथो थिए ऐं ज़मीन मां मुसलसल हिकु पोख खां पोइ ॿी पोख पोइ टीं पोख पोइ नाइट्रोजन ज़मीन मां निकिरंदी थी वञे त ज़मीन में नाइट्रोजन काफ़ी इदादार ते मौजूदु नथी थिए उनजे करे ॿूटा जेके उते थियनि था या उते फसल जेके थियनि था उहे भला कोन्ह था थियनि उहे पीला था थियनि उनमें घटि अनाज थो थिए या घटि फ्रूट थो थिए घटि महांगो थो थिए पैदावार घटि थी थिए उन खे बचण लाइ जेको आहे असां इस्तेमालु कंदा आहियूं हिकिड़ो तरीक़ो जंहिंखे असां भाण ॾियणु चवंदा आहियूं अप्लाइंग फर्टिलाइज़र बाण ॾियण लाइ असां मशीनूं इस्तेमालु कंदा आहियूं जिन मशीनुनि जे वसीले असां बाण पाणी आठ में तब्दील करे उनखे पाणीअ में मिलाए उहो इस्तेमालु कंदा आहियूं या, या असां जेको आहे उहो दाणेदार बाण जेको आहे उहो हथ सां हलंदड़ जेके मशीनूं आहिनि उन्हनि सां छटींदा आहियूं जेकॾहिं उहे बि न आहिनि त पोइ असां वरी हथनि सां जेको आहे उहो बाण फसल ते छटींदा आहियूं ऐं बाण छटण सां छा थींदो आहे त बाण में घणे भाड़े भाङे नाइट्रोजन हूंदी आहे ऐं उहा नाइट्रोजन ज़मीन में हली वेंदी आहे ऐं ज़मीन मां वरी उन नाइट्रोजन फिक्सेशन जे अमल सां जेको आहे वरी असांखे मिलंदी आहे प्रोटीन जी सूरत में मां ॿूटनि खे जेका नाइट्रोजन जी घटिताई आहे उहा पूरी थी वेंदी आहे कीमियादाननि जे मदद सां पैदा कयल भाण जो इस्तेमालु उणिवीह सौ टीहनि में शुरू थियो ऐं ख़बर पई त भाण सां सिहतमंद फ़सुलु पैदा थियनि था उनजे करे पैदावार में इज़ाफ़ो थिए थो ज़री पैदावार में इज़ाफ़े जे करे छा थो थिए त जेका पैदावार थी आहे उन जे इंसान जी वधंदड़ आबादी आहे उनखे ख़ुराक ऐं प्रोटीन जी ज़रूरतूं पूरो करणु मुमकिन थियो जेकॾहिं भाण न हुजे हां त शायदि असां इंसानी आबादीअ जूं ख़ुराक जूं ज़रूरतूं पूरियूं न करे सघूं हा हिकु तरफ़ त तर भाण जे करे खाधे जो तइदादु वधियो ऐं ॿिए तरफ़ इन्हनि भाणनि में कीमियाई भाणनि में यानी मसनूई भाणनि में जेके कुझु अहिड़ियूं कीमियाई अंसर आहिनि या महकब आहिनि जेके ज़हरील आहिनि उहे हालांकि तमामु घटि तइदाद में आहिनि ऐं हिकदमि इंसान जी सिहत ते असरु कोन था कनि पर घणे अरसे जे इस्तेमालु खां पोइ उहे इंसान जे सिहत खे ख़राब था कनि ऐं साइंसदाननि जो इहो ख़्यालु आहे त कुझु मर्कब अहिड़ा बि आहिनि जेके कैंसर जे मर्ज़ जो सबबु थियनि था ऐं ओबेसिटी याने थोल जो जेको मर्ज़ु आहे उहो बि घणो करे अहिड़नि क़ीमाई बाणनि जे इस्तेमाल जे करे आहे पाकिस्तान में भाण घणनि ई क़िस्मनि जा हूंदा आहिनि ऐं मुख़्तलिफ़ कंपनियुनि जा ठहियलु हूंदा आहिनि ऐं हर कंहिं क़िस्म जी ज़मीन ऐं फ़सुल जे हिसाब सां सा, मुख़्तलिफ़ु बाण इस्तेमालु कबो आहे पर उन जे बावजूदि पाकिस्तान में घणो जेको बाण इस्तेमालु थींदा आहिनि उहे ॿिनि क़िस्मनि जा हूंदा आहिनि हिकिड़ा यूरिया ऐं ॿियो डी एपी यूरिया जेको आहे हिकिड़ो केमिकल कंपाउंड आहे कीमियाई मरकब आहे जंहिं कार्बन ऑक्सीजन नाइट्रोजन ऐं हाइड्रोजन शामिलु आहे ऐं डी एपी यानी डाए अमोनियम फॉसफेट जंहिंमें अमोनियम ऐं फासफेट आहे ऐं उहो बि कीमियाई मरकब आहे जंहिंमें नाइट्रोजन हाइड्रोजन फासफोरस ऐं ऑक्सीजन शामिलु आहे सो so, हीअ ॿ मूरक़ बि इस्तेमालु थींदा आहिनि जॾहिं असांखे ज़मीन खे सिर्फ़ु नाइट्रोजन ॾियणी हूंदी आहे त उनजे करे यूरिया इस्तेमालु कबो आहे पर जेकॾहिं असांखे फासफोरस बि ॾियणी हूंदी आहे त उनजे करे उन महिल असां डी ए पी इस्तेमालु कंदा आहियूं ईमियाई भाणनि जे नुक़सान जे बारे में त असां पढ़ियो सो so, जे करे अजक दुनिया में कीमियाई भाण के छे कुदरती फितरी नामियाती यानि ऑर्गेनिक भा या ऑर्गेनिक आर्गेनिक शेमाल कर अड़न खाधन ऑर्गेनिक ग्रोसरीज ऑर्गेनिक फूड ऑर्गेनिक प्रोड्यूस चंदा सो so, कीमियाई खादन में तमाम थोड़े मकदार में सही पर जहरीला मादा यानी टॉक्सेंस हूँ जो सेहत के खराब था कन कीमियाई बान हवा के आलूदो कन था जो आर्गेनिक है हैं उ मिट्टी के बनावट के सहारो था दिन ऑर्गेनिक बण फुजले बिहर इस्तेमाल करे धरती के साफ रखने में मदद कनता ऑर्गेनिक भाण से पैदा करवा भाज अनाज स्वादवार होंगे हालांकि उनकी जो पैदावार घट होंगी उन सु होंगे कुदरती बान यानि ऑर्गेनिक फर्टिलइजर्स मुख्तलिफ़ किस्म जहाँ होंगे पे किस्म है सभी कि मकबूल है कंपोस्ट कम्पोस्ट छा हूंदो आहे जो असां मिटीअ में जेकॾहिं खाधे जा बचियल शयूं जेके जीअं हॾियूं थियूं खलूं थियूं बिज थिया या जेके बि शयूं आहिनि इस्तेमालु थियल कागज़ ऐं पाठा सुकियल वण ऐं पता उहे सभु जेकॾहिं असां मिटीअ में मिलाए रखी छॾियूं त कुझु अर्से खां पोइ उहा सभु मिटी थींदा आहिनि डिकंपोस थींदा आहिनि उहा जेका डिकम्पोस थियल मिटीअ में जेके शामिलु हूंदा आहिनि उहो कंपोस्ट हूंदो आहे उहो सुठो माण्हू हूंदो आहे पोइ जेका कुकरनि जूं विठियूं या ॿियनि जानवरनि जूं विठियूं जेके आहिनि उहे बि सुठो बाण हूंदो आहे अहिड़ी तरह जानवरनि जा छेणा ऐं लॾूं उहे बि जेको आहे सुठो बाण ठहंदो आहे थॾियल काठीअ जी रख मां बि बाण ठहंदो आहे जे कुदरती बाण आहे डोलोमाइटिक लाइम हिकिड़ो पथर हूंदो आहे उहो बि सुठो बाण आहे पीट जंहिंखे असां दलदल जो कोयलो विझंदा आहियूं उहो बि सुठो बाण आहे ग्रीन मेन्यूअर बि सुठो बाणा इहे हिकिड़ा ख़ासि ॿूटा हूंदा आहिनि जेके सावा थी ई सड़ी वेंदा आहिनि है यानी सावन हूंदे ई सड़ी गॾु डिकंपोस थींदा आहिनि ऐं उहे बि हिकिड़ो सुठो ॿाण जो तरीक़ो आहे भाण विझण जो तरीक़ो आहे हाणे असां वेंदे वेंदे नाइट्रोजन जे बारे में दिलचस्प हक़ीक़तूं कुझु ॾिसंदासीं काइनात में पंजो नंबर आहे मंसर आहे नाइट्रोजन नाइट्रोजन पाण कोन ॿरंदी आहे पर बारूद ठाहिण में इस्तेमालु थींदी आहे बाजूद जो ख़ासि हिसो हूंदो आहे नाइट्रोक्लिसो नाइट्रोजन जो मुरकब आहे नाइट्रोजन में रंग बू ऐं ज़ाइको कोन हूंदो आहे ज़ाहिर असांखे हवा में त कोन ईंदो आहे न को रंग बू ऐं ज़ाइको नाइट्रस ऑक्साइड ऑपरेशन करणु वक़्तु बेहोश करण लाइ इस्तेमालु थींदी आहे इहा गैस नाइट्रोजन ऐं ऑक्सीजन मां ठहियलु आहे हाणे ॾिसो नाइट्रोजन पाण त सुस्तु गैस आहे ऐं ऑक्सीजन जेको आहे उहो साहु खणण में मददगारु आहे पर उहे जॾहिं मिली हिकिड़ी ॿी गैस था ठाहिनि त असांखे बेहोश थी करे माय याने पाणिया थी विया नाइट्रोजन शयुनि खे थधो करण लाइ ऐं तकिड़ो ॼमाइण लाइ इस्तेमालु थींदी आहे अॼुकल्ह त जेके आइसक्रीम आहिनि न उहे बि नाइट्रोजन सां ठहंदियूं आहिनि लिक्विड नाइट्रोजन सां छा कबो आहे जो खीरु खणी उनमें खंडु विझी अने ॿियूं जेके बि शयूं तव्हांखे आइसक्रीम में विझणियूं हुजनि मुख़्तलिफ़ ख़ुश्बू मुख़्तलिफ़ु ज़ाइका मुख़्तलिफ़ उन में फ्रूट मेवा या सु सुकल मेवा उहो मिक ठाहे जो ठाहे उन मां जेको आहे हिकिड़ी जग मां नाइट्रोजन थधि जेका लिक्विड नाइट्रोजन आहे यानी माया पाणी वठी नाइट्रोजन उहा हुन में विझबी आहे उहा हिकदमि जेको आहे ॼमी हिकिड़े सेकिंड में जेको आहे आइसक्रीम ठही वेंदी आहे नथो यकीन चयो ॾिसो हाणे ॾिसो न कीअं जेका हिकिड़े ट्रे में जेको आहे हुन सभु जेको आहे उहो जेकी शयूं विझणियूं हुजनि विधऊं उन खां मिक्स करे मथां जेको आहे नाइट्रोजन विधऊं त उहा ॼमी आइसक्रीम ठही वई हाणे मूंखे त ॾियो इजाज़त छो त मुंहिंजी नाइट्रोजन ना ना वारी ठहियलु आइस्क्रीम तयारु थी वई आहे तव्हां भली वञी करे कुल्फी सुल्फी खाओ नाना बि त इजाज़त ॾियो वरी ॿिए मिलंदासीं